हर साल हमारा जाल तू अपने तोर अमानत हो गेल आवाज के बाद तू अब चल भाग संसाल आइया चलो चलो दादा मन नहीं लागत हमारा मुझे जीव एकदम एतु भइल ओ ये तो आप आ गई नी। अरे यार तारा भी मन नहीं खिलावत ओही मां ये कोई देख ली तो हमरा के जाने ना छोड़ी आई दादा कैसे आई नहीं गांव से आई नहीं है क्यों आई नहीं गांव से कोई नहीं देखलो कहीं तारा भी अच्छे नहीं खिलावत। अच्छा ठीक बाटे रोवा जाई ना ई काहे कोई देख लिए हमर मम्मी जी देख ले हमर बदल गेलू ना इतना प्यार होल ना। और ठीक बाटे बाद में हम मिल ले अभी जाई कैसे कि ना अभी ना मम्मी जी आओ तो ये खाना खाए बैठल बनी जाई ना बदल गेलू ना बदल गेल बनी हम जाई ना मिल है खातिर हम आई अरे माई वो के रहल हां के रहे मन हम देखत ना रहनी। अरे वो पूछे खातिर नहीं रहलन कि कौन हो भोला जी के घरवा हो तो बताई नहीं माने तहारा से भोला जी के घरवा पूछत हन काहे हमनी के घरवा में नहीं जा रहत तो हम आगे बनी तो हमारे से ना आदमी पूछी हन हम जी से जात रहनी तो हम बता देनी तार कहिए ले चलता काची चलता आज लड़ा तारू ना आई एक दिन तारा आगे आई ठीक बा ना एक दिन तारा आगे आई ठीक है बा। हाँ तो आगे तो हम देख ले यहाँ के देखिए लेनी अब माना करत रहनी बार बार कि नहीं आवे के यहाँ के आइए गई नहीं तो हमार जीव ना छोड़ियन अब कैसो ना कैसो बहाना करे के पड़ी हमरा कि वो हमारे केहू ना रहलन यही तरह जाना जी एगो बात कही काहे जी बात करी घर में जातन तो होई तरी गर्मी बहरिया तो होई तरी गर्मी हम रह के देतानी हमरे पर खाली खिसियाई रह तारे को बात के गर्मी अलगे बा। सुनी ना कान खोल के एगो बात इम्पोर्टेंट बाटे का इम्पोर्टेंट बा छोटा के बिया ना छोटू बाबू हां हां खिसियाई मत हाला मत कर काहे किसिया के देखनी हम पातरे पातरे गोरे गोरे लड़का देखी हम कोई 3-4 हाली देख लेनी ओकरा के ठीक बा ना आज रो हम कान में डाला तनी हम देखत तनी तो कहत ना कि उनका देखला में का बा उनका समय डर लागल बा उनका समय का हड़ी हो तू झूठ सच झगड़ा करवावे अरे दादा हम झूठ सच नहीं की कहत केकर क्रिया खाई यही तक हमर बते के नहीं की कब पतिया तने तो कब हानिया जे न तब रो जानो झूठ सच हम बोलत हन तो जनी अच्छा तू देख ओकर फोटो तो खींच ले फोटो तो खींच देख हम काले है मकई में है लोकल रहल हिया जनी आ कोई पूछली ना हमारा कौन काम बा जी हमारा कौन काम बा लड़का के साथे कन लड़का हमारा मर्द पे हमला कर दी तब हम का करब कहां करी कैसे कर जान तू एकरा के कहू ना एकरा के कहि तब कह देनी रो न तो देखिए हम देख के फोटो खींच के रो के दिखा देतनी हां तो ठीक है बा हां तन झूठ बोलत हो तो तू अब जानी ना झूठ बोलत हो कब हां तो ठीक है बा हाँ तो ना झूठ बोला तो कब तो देख ली को घरी हम बताई इतना नु हमरा डर लागत नु कि कने छोटू के जान मत मारवा देवे ओकरा चलते त हमर नु चुपचाप रह तू टेंशन मत कर जान कहू के ना माराई पहले तो हम लइका के हमरा के बताओ कि यहां के लइका कैसा ना लइका गोरे गोरे बा पातरे बा उजर शर्ट करे जींस पहन के आई रहल हम देखनी आ शर्ट देखल हनु त चारवा नु कर के ठोक ले लही जान हां अच्छा चल तू अब टेंशन ई बात चलाही के तू चुपचाप रह जाए हम फोटो धीरे से खींच के वीडियो रो रख के दिखाई चल ठीक ना याद बा ना देखी पानी लेके आओ तन पानी लेके जे बैठी सारा ये ऐसा मेहरा रुआ जाते सब घर में के घर के इज्जत खराब कर देते ऐसा बाहर ही कबेले फोन पे फोन करत ना अब गोतनी सास बड़ी जा मरद बड़ा जा तो कैसे फोन उठाई हम अब अस्थिराए में फोन करम अब फोन लगा के कॉल कहत नहीं का समाचार बाटे हेलो हाँ कबेले फोनवा काहे ना उठावत रहो अरे बियाह हो गइल बाटे तो अब सब कोई के दाब में न बानी हम गोतनी सास मारे भसुर सब कोई एनी न सीआईडी लेखा घूमता तो कैसे फोनवा उठा ली अभी कनी कुल काम दाम क के बैठल बानी अकोरा तो बतियावत तनी तो का समाचार बा मन लागत नु मन तो लाग कहां बा खूब मजा बा नु मजा कहां बा अच्छा तहार नो मजा बा हमार का मजा बाटे शादी को चल गलू मरद के अपन खाली शादी नाम के बाटे ई शादी न बर्बादी हटे ठीक हम पहले रउए के हई आ रउए के रहम ठीक बा अच्छा ठीक है ओकर तुम हइयो ना हानि और नामो मत लियो ओकर तो मुंहो ना देखल चाहिए ना हम खाना उन खा लो खाना उना कुल बना लेनी बना के खा लेनी और सब ठीक है मिले उले ना आइम कहीं अब तू बोलेबू तबे ना कहां बड़ी ठीक बाटे के गाल बतियात रे माइले ना बतियाई काहे ना बतिया जाना मारनी हम कि गुंगरा तना काहे खिसिया लगा तार पूछ देली तो ठीक बाड़ू न
ना मुआ तनी काहे ऐसे बोलत हो तारा बारे में हाथ नाम सोची ला तू हमरा काहे तू हमरा सही से पूछे ला हो तो काहे ना पूछल खराब चीज बा केकर फोन हो केकर ना हो जाके अपन माई ले भौजाई ले अपन भाई ले पूछा हमारा यहाँ आवे के कोशिश मत करो होने दूर रहो ठीक बा होने चलो आई हो दादा हमर मेहरारू न है मेहरारू हां मेहरारू बस नाम कहन ठीक बा जाके खाना लेबो अच्छा नौकर हनी किल्ले बड़न का बाबू कि तू किन के लिए बड़ हमरा के ई काहे ऐसे बोलत थी रे बुझाते नहीं क्या हमारा दिमाग होश में नहीं खे मुहवा से बोलत नहीं दिमाग में होश में बाटे ठीक बा अपन दिमाग में होश करके बतियाव ठीक बा तो खाना ना देबे कुछ ना दे एक गिलास पानी तो ना दे मुंह तो रोबल तो पानी ना दम तारा के ठीक भाई आओ घर में तब बताओ तनी घर में का करबो चल घर में पहिले तो भगल कि नहीं अरे चल खाना खाई हमने जाई आई हो दादा हम आई जे रहम नासा हो गइल बा रे तोरा तू गइला कि नहीं गेले तार मुंह नहीं देखल चाहत तारा ठीक बा आवाज मोबाइल हम तोर माइल बतिया ली मोबाइल ला दे हमार माई मोबाइल ले ले बिया का कर मोबाइल दी ठीक बा वो घर में आ जल्दी आओ खाना खा के दे जाके ओनी भौजाई के लेके सूत एगो बात कही का हो कौन आई देखी कहे के ना हम एगो चीज देखनी है जान जाई का देखल पतिया ना हम पतिया जैसे हम डरे सबसे ना कही ना अरे तो कह बताओ कावन जो हो के कर लइके जाती हो क्यों कि जा छोड़ी ना छोटा के देखनी एगो लड़का साथी जान जाई पगा लाइल बाड़ू कई दिन से देखत नहीं जान जे रौरा से पतिया तनी कि जा ओकर पापा से कहनी तो वो कहना कि पतिया कहतन कि जेबी के ना जैसे आहो उ घर से मैंने ई बताओ घर से कतो बहरियो तो ना निकले तो कहब हो सकेला ओकर नैहर के यार वार होखे हाय फोन से कहा तो फोन से बतिया आजकल के युग जमाना में केहू अपने माई ले भाई ले बहिन ले बतियावत पतिया रहता काहे नहीं खिन हां माना ना पति काहे से त हमरा के खाना पानी बढ़िया ले देबे करे बेले तर हमरा सास नुहनी मर्द ना नुहनी मान तनी मरद बउए तो मरद में के करे मरद मेरन में लड़ाई झगड़ा होतनी ना होखेला तेकर मतलब कि रखल ही बिया डांटते बोलत बिया ई कोन मतलब भइल बा चुप रह ना कि पतिया का ना आई एक दिन रौरा आगा आई नु तब रौरा जानब ठीक ना मत पतियाई हम ई जात पतियाए वाला बात बा आज बियाह शादी हो गइल बोगे एगो रही त कुंवार बिया चल भैया करते त करतिया बियाह शादी हो गइल उहे कुल करी नैहर में करते न बिया रौरा पतिया त नु का जइया कापर पर थपाई नु तहिया रौरा जान हाँ, जा। होइत जा। ठीक ना जाते बनी ई बताओ एकरा जिमे खेलवड़िया के जिमे हमर पतोहे ही त का इहे कुल देखो चली के का करता बताते ढुका लगा के देखो चलतिया कहते लइका बोलते घर से बहरी जाई तब न हम कहते त लइका बोलतिया आ रहल बात फोन उन से त बतिया अपन माई बहिन ले के नहीं के बतिया ई ना बतियाली दिन भर फोन लेके बतियावत रहते फोन लेके बतियावत रहते कहतिया आई का जने कहां बानी मारे मिले खातिर बेचैन रहनी वहां के हेलो हेलो अरे कहां बानी जी तू कहाँ बाबू अरे हाँ ये पेड़वा बा ना शीशम के आज जहाँ कल भेटा हो का हाँ हो गए पीछाओ बानी जल्दी से नहीं भेंट करके चल जाए ठीक बा 2 मिनट हो जे रुका होते भाई ठीक बा देखो कि वो देखे मत ये दादा ये जल्दी नहीं सी आवत का हो बड़ा तू बाबू हमने जानते नहीं तन तू विवाह लिखबो हम बेवफा बनी बैठो पहले आगे राम सब लड़की है कहले सन जब शादी हुई जाला न भुला जाली सन नहीं कहते हम भुलाइल रहती त जगह मिली खातिर नहीं थी भेंट करे खातिर जाई थी आए अपन परिवार के अपन पति के धोखा हमारे बेसी पियावा मानतन था अरे पियावा के मुंह ना मरलो हमरा कुछ जन्म करी ना हैं कुछ हम ना जानी ना खाली बिया नाम के बोलबा आगे भी कह देनी अभियो कह देनी अच्छे ठीक बा अब तो देखते ना भाई अब शादी कर ले कहत रहो तेरी शादी हो ना करम हम भाई और कुछ बात बताई और कुछ बोली अब हमार बोली निकलता खाना दिन के बाद मिलल बनी कम से कम बढ़िया से 2 शब्द बोलेला तार नहीं के बुझात जी आओ आओ ना के हो बाबा के का हो हो ना का भइले हो तार पोतैया मकैया में जिलो बैठल पोतैया मकैया में आ पता ये मकैया में बैठल बाड़ी ठीक ना ई कर हमार मौगी अरे ले त डंडा ले त लिया लेकर बारे मई लिया त काने गइल चल तो ले क्या डंडा बताओ खेलवाड़िया कहलै का आके कहत हो त तार पतो चल रे मैं चल त भाग गई रे हां चल रे चल दादा तब का कहो तो बोलो केतान दिन पे भेटाइल बाबू बिल्कुल मने बतिया चलो हो भैया आई हो रे मक्का रे हां देखा ओकरे खड़े हो रे मारे मारे हमारे मेरा फसैले बा दादा
साला ये हम जानता अरे रही तोरा क्या लाज कर ये शरम ना करे लगे का क्या कर के ये कुल करे करत वे करे नती जी आय, हम हट टेकर के मारी नती का कैसे रे अकारा खलौड़ी है ने नहीं बाहर नहीं करे आई हो माई का बहुत हां हमारी इज्जत सब साला पूछ रहा है कहां करे रे आय, हम आइले ये नहीं घूमे अरे साला घूमे तो गाड़ी में ले जाए क्या करते रे बताओ ना नती अपन का घर में बताओ के हवे एकर एकरा नैहर कहां रे आ कहां को अरे बताओ हाँ हमन के एक दूसरा आपस में प्यार करने जा अरे साला बोल दे तू बियाह काहे पहले रे साला अपन मौगी के ना खा देखत एकरा के मुंह मार एकरा के गए लेके रे एकरा के करे के इहे लिया के ए साला सन माला लिया रे तीन बार दूसरा बियाह हो जाई माला मंगा वो पूछे वाला लेके तो ना तू रोवा तड़ा मेरा रू के ऐसे ने बियाह कराओ करवा कर दिया आई हर साल माला डाल तू अपने तोर मानत हो गेले घरा खलौड़ी है था आवाज के बाद तू अब आई रे राम चल भाग हम साला यार चलो चलो अरे छोड़ो और तो मार तो जा खिलवाड़िया